जान दव सर, जान दव, ए दरी गलती नइ होवय, अब हमेशा हेलमेट लगाय रहूं सर। अबे हर हमेशा हेलमेट ल नइ पहिनना हे, मोटरसाइकिल चलात रहिबे त पहिनबे। हाँ साहब। ले जा, अउ सुन, हेलमेट पहिन के गाड़ी चलाबे त एमा तुंहरे फायदा हे। हाँ सर, मैं हेलमेट नइ पहिरे हंव ना, आज से मैं सब ला हेलमेट अउ टोपी पहिनाहूं। टोपी? अब नहीं सर, हेलमेट, हेलमेट। आजकल कोनो हेलमेटे नइ पहिने। ए दे, दही देख ले, ए दे। अबे रुक, रुक, रुक। का बताबे सर, 1500 खा पी के मूत देथे, एक ठे हेलमेट ला नइ ले सकय। ए पहिर ना निपोर, एला नइ पहिरबे, जिंदगी कइसे बाँची? दे 50। दे 50 रुपया रे। अरे दे रे बाबू, ओ। ए राजा बइहागे का, 1500 के हेलमेट ला 50 म देवत हे। अरे बइहाय नइ हे, ए राजा हे, बिना मतलब कोनो ल एक गिलास पानी नइ पियाय, तेन 50 रुपया तोला हेलमेट दिही गा। ए पुलिस वाले मन ला कोन 250-300 दिही गा, जब 50 म काम होवत त? बने सब हेलमेट पहिन पहिन के आवत हे सर। वही लड़का तो होही जेन सब ले हेलमेट पहिनाहूं कहत रहिस तेन ह। अब बांटत हे के बेचत हे, सब ले हेलमेट तो पहिनात हे, बने करत हे। 50 रुपया बड़े रकम हे जिंदगी बचाय बर, जिंदगी ले बढ़ के थोड़े हे 50 रुपया। नइ लेवंव, सस्ता हेलमेट ला देवत हस कहत हस। फेर हमर का होही सर? चुल्हा म जाय हमर खर्चा, हमला तो हमर वेतन मिलत हे, अउ का निपोर चाही तोला? अरे दे ना जल्दी, अउ जा ओहू ल लाबे, जल्दी जा। माँ कसम, अवई जवई, अवई जवई म गोड़ हाथ पिरा गे। अउ 10-20 ल नइ देतिस, तेन 2-3 रुपया ल देथे खाय बर। ए छोटू, एती आ तो। तैं कइसे फेर इही ती ले बार बार फेर आथस, फेर जाथस, हमला समझ नइ पड़य। गा मोर भइया, 50 रुपया किराया म हेलमेट देवत हे, जइसे तुंहर ले थोकन आघू जाथे, त फेर उही हेलमेट ल धर के फेर आ जाथे। ओ दे देख, एक झन अगोरत हे। कैसे पलट के कार? भारी मिस्टेक हो गया सर। अरे का होगे, काबर अतेक मारत हस एला? साले ह 50 रुपया किराया म हेलमेट देवत रहिस, हमर ले थोकन दूरिहा जात रहिस त फेर नानत रहिस हे।